न्ह्याथे यानाः नं जतन याये माल धकाः सल्लाह याःबलय् पुरोहितं अलिन्दा महारानीत धैर्य बियाः, महारानी, छुं धन्दा कयाः बिज्याये म्वाः, माःगु जुक्ति जिं याये धकाः भलसा बियाः माक्व प्रबन्ध मिले यानाः लगन स्वयाः नाना प्रकारया मंगल यानाः उजानया दथुइ अष्टमंगल पूर्ण घट स्थापना यानाः यज्ञया सामग्री सकतां मिले यानाः कन्यादान बिल। थुबलय् बिरकुसजुया मनय् तसकं हर्ष मानय् यानाः गुरु पुरोहितयात दक्षिणा बियाः काजी भारदारपिन्त यथायोग्य परिमाणं प्रसाद बिल। थनंलि माक्व कर्म याये सिधय्काः नाना मंगल यानाः राजद्वार थ्यंकाः अन्तरपुरय् वन। अन्तरपुरय् बुद्ध धर्म संघया मूर्ति च्वयाः अष्टमी व्रतया अनुभावं जन्मजूम्ह महाघाटा जुजुया बाखं च्वयातःगु, नाना प्रकारया रत्न थनातःगु, सुवर्णया इलां प्यनातःगु, धर्मधातुया मण्डल दय्काः भूगोलया परिमाणं सकतां तयाः सुवर्णया खाताय् नाना प्रकारया लासा लायातःगु खाता फ्यतुनाः अलिन्दा महारानीं भौमचायात स्वयाः धाल, भो भौमचा मय्जु, आः छं मनय् छुं शंका याये मते। थ्व क्वथाय् गुबलें हे मत च्याके मज्यू धकाः माःगु खँ ल्हानाः थः पिहां वयाः बिरकुस जुजुयात क्वथाय् दुने छ्यन छ्वत। थनंलि सुथय् जुइवं भौमचायात थःगु क्वथाय् सःतके छ्वयाः सखी जनपिं नाप दिं वं मचाय्क म्हितकातल। बाछि लछि दसेंलि नं थः स्वामीया दर्शन मदुगु व मेमेगु क्वथाय् मत च्याके ज्यू, थःगु क्वथाय् जक मत च्याके मज्यूगु खँ लुमंकाः थुकिया हेतु सीकेगु तसकं उत्सुक जुइकाच्वन। चक्रवर्ती जुजुया रानी जुयाः नं अन्धकारय् च्वनेमाःगुलिं थःगु मनय् आकुल व्याकुल जुइकाः झसुकाः तयाः समाः यायेमाःगु नं मयासें सुम्क च्वनाच्वन। अलिन्दा महारानीं थुकिया कारण सीकाः थः भौमचायात बांलाक ल्वानाः मनतय् सय्के बियाः समाः याके बिल। छन्हु चान्हय् सुदर्शना रानीं बिरकुस जुजुयात थः च्वनीगु क्वथाय् मत छपाःसां च्याकाः थीथी ख्वाः स्वयाः खँ ल्हायेगु मनसुवा व्यक्त यात। थ्व खँ न्यनाः बिरकुस महाराजया छु याये छु याये जुयाः न्वंमवासे ख्वाः त्वपुयाच्वन। कन्हय् खुन्हु सुदर्शनां व हे खँ दोहोरे याःबलय् बिरकुस महाराजं थः मांया हुकुम उल्लंघन याये मछाःगु व मांयाके न्यनाः जक थःगु क्वथाय् मत च्याकाः थीथी ख्वाः स्वयाः खँ ल्हाये फइगु खँ व्यक्त यात। थ्व खँ न्यनाः सुदर्शनया मनय् तसकं हे सन्देह जुइकाः न्वंमवासे द्यन। कन्हय् खुन्हु बिरकुस महाराजं थः मांयाथाय् वनाः थःत सुदर्शनां पिरय् यानाच्वंगु खँ कनाः थुकी जतन याये माःगु बारे व्यक्त यात। अलिन्दा महारानीं सुदर्शनायात चक्रवर्ती महारानी जुयाः नं न्ह्यः मवकुसे मनय् सुख मदय्का च्वंगु बारे न्यना स्वःबलय् सुदर्शना महारानी थः च्वनीगु क्वथाय् मत च्याके मखंगु व थः स्वामीया दर्शन याये मदुगुलिं तसकं मनय् दुःख जूगु खँ व्यक्त यात। अले अलिन्दा महारानी व राज्यया चलन हे अथे जूगु व थःगु पालय् नं अथे हे क्वथाय् मत मच्याकुसे च्वनेमाःगु व मचा छम्ह दये धुंकाः जक थःगु क्वथाय् मत च्याके दुगु व थः स्वामीया दर्शन याये दुगु खँ व्यक्त यात। थःगु कुलय् थथे नियम दय्कातःगुया कारण कामरागय् भुलय् जुल धायेवं राज्य नष्ट जुयावनीगु भय नं यानाः खः धकाः मखुगु खँ ल्हानाः थः भौमचायात अलिन्दा महारानी धैर्य बियाच्वन। थ्व खँ न्यनाः सुदर्शना महारानी मनय् तसकं सुख मदयाः थः सखीपिन्थाय् वनाः थःगु समस्या प्वंकः वन। थुकथं सुदर्शना महारानीया थःगु इच्छा पूरा मजूगुलिं न्हियान्हिथं घोंसि जुयाः वनाच्वन। अलिन्दा रानी सुदर्शनया थुकथं हे मनय् अशान्ति जुइकाच्वन धायेवं थ्व हे पीरं प्राण तक नं त्वःतेगु भय खनाः ग्यानाः मनय् धैर्य यानाच्वँ, 4 न्हिया भित्रय् इच्छा पूर्ण यानाबीगु बचं बिल। माजुया वचन न्यनाः सुदर्शनया मनय् आशा दयाः प्यास चाःम्हेस्यां समुद्र स्वये थें, रोगीं वैद्य स्वये थें तसकं आशा चायाः फुथें धैर्य यानाच्वन। सुथय् जुइवं मन्त्री, काजी, भारदारपिं मुंकाः सुदर्शनयात गुकथं मन च्वनीगु खः, उकथं बिरकुस महाराजया दर्शन याकेगुली सल्लाह साउति याकल। सल्लाह साउतिं निर्णय जूकथं इन्द्रकुशयात जरिं भने यानातःगु वसतं पुंकाः सिंहासनय् न्ह्यःने तयाः बिरकुस महाराजयात लिउने तयाः छत्र ज्वंकाः 500 कुमारपिं व मन्त्री, काजी, भारदार सहित तयार जुयाः दर्शनशालाय् च्वनाः सुदर्शनयात दर्शन बिल। सुदर्शना थः स्वामी जुयाच्वंम्ह इन्द्रकुश हे जुइ धइगु भाःपाः लय्तायाः अलिन्दा महारानीथाय् वनाः थुगु राजसभा खनाः थः तसकं लय्ताइगु व थःगु मनोरथ पूर्ण जूगु खँ कन। परन्तु छत्र ज्वंम्ह बिरकुस थः स्वामी धकाः वं मस्यूगु जुल। परन्तु छत्र ज्वंम्ह बिरकुस अति हे मय्पुसे च्वनाः अयोग्यम्ह हे मनू जूगुलिं व मनुखं यानाः सभाया शोभा हे मदुगु खँ बिन्ति यात। थ्व खँ न्यनाः अलिन्दा महारानी उ मनू बांमलाःसां फुक्कं मन्त्रीपिन्सं हनाबना तयातःम्ह महावीर पराक्रमी सकल लोक पालन यानाच्वंम्ह जूगुलिं विरूप जूसां उलि हे सुरूपम्ह व मू मनू खः धकाः धाल। उकिं वयात निन्दा याये अयोग्य धकाः खँ कन। थ्व खँ न्यनाः सुदर्शना सुम्क च्वन। हानं रात्रिकालय् थः स्वामी बिरकुसयात सुदर्शनां न्हिनय् सभाय् छत्र ज्वंम्ह छम्ह तसकं ग्यानापुसे च्वंम्ह व विरूपम्ह जूगुलिं अपाय्‌च्वः बांलाःगु सभाया सौन्दर्य मदुगु खँ कनाः उ मनूयात ज्याछौ बियाः गनं मेथाय् गामय् छ्वये दःसा ज्यू धइगु सल्लाह बिल। थ्व खँ न्यनाः बिरकुस महाराज मुसुं न्हिलाः उम्ह विरूपम्ह मनूयात निन्दा याये अयोग्य, वइगु हे दयां थुगु राज्य सुख भोग यानाच्वने दुगु खः। उकिं थःम्हं गथे वयात मानय् याना वयाच्वन, अथे हे सुदर्शना रानीं नं वयात मानय् यायेमाः धकाः सल्लाह बिल। बिरकुस महाराजया खँ न्यनाः सुदर्शना सुम्क च्वन। छन्हु बिरकुस महाराज तुरुंग बल सहित सिपाइँ गनिपिं मुंकाः शिकार बिज्यात। उगु बखतय् अकस्मात किसिगः मि नयाः मन्त्री, काजी, भारदारपिं मुनाः अनेक प्रकारं यत्न यातं नं मि स्याये मफयाः अलिन्दा महारानी व सुदर्शनापिं सहित ग्यानाः बिलाप यानाः थ्व खबर वीरकुश महाराजथाय् थ्यंके साथं वसपोल याकनं मि नःथाय् बिज्यानाः ल्हाः ज्वजलपा आकाशय् थस्वयाः श्री आर्यावलोकितेश्वरया नां कयाः देवराजया ग्वाहालि फ्वनाः सिखलं चिनातःपिं किसि फुक्कसित सिकः त्वाःल्हानाः पित छ्वयाबिल। अले देवराजया आनुभावं अकस्मात तसकं वा वयाः मि फुक्कं सिनावन। थुकथं वीरकुशया प्रतापं छुं क्षणं हे मि सिनाः फुक्क किसितय्त रक्षा यानाब्यूगु खनाः प्रजागणपिं फुक्कसियां वीरकुश महाराजया धन्य धन्य धकाः गुणगान यानाः वसपोलया चिरञ्जीवी आशिका यानाच्वन। थुकथं सुदर्शना थःम्ह स्वामी अथे विरूपम्ह खनी धइगु थुयावल। थःत विरूपम्ह स्वामी मक्यनी लागि क्वथाय् मत मच्याकुसे तयातःगु व स्वामीया दर्शन याके मब्यूगु खँ फुक्कं थुइकाः अन मच्वंसे गुप्तगु मार्गं थः छेँय् बिस्युं वन। थुखे वीरकुश महाराजं सुथय् दनाः स्वःबलय् सुदर्शन मखनाः हथासं दनाः माः जुयाः अलिन्दा महारानीथाय् वनाः थ्व खबर बिन्ति यात। अलिन्दा महारानी हे थ्व खबर न्यनाः तसकं बिरह जुइकाच्वन। वीरकुश महाराजया मनय् तसकं बिरह जुइकाः सुदर्शनया प्राण रक्षा जुइमा, अष्टमी व्रतया आनुभावं सुदर्शनयात मालाः लुइका हये मफुसा तपोवन वनाः जीविका यायेगु प्रतिज्ञा यात। थः मां अलिन्दा महारानीथाय् धैर्य बियाः पुरोहित, प्रभृति, मन्त्री, काजी, भारदारपिं सकलें मुंकाः थः सुदर्शन माः वनीगु खँ कनाः कुशद्रुम राजकुमारयात सिंहासनय् तयाः माक्व बन्दोबस्त मिलय् यानाः मांम्हेसिया श्रीचरणय् भ्वपुयाः वीणा छगः जक ज्वनाः जोगिया भेष कयाः श्री करुणामयया नां कयाः देशान्तर वने धकाः पिहां बिज्यात। थुकथं थासं थासय् बास यानाः वीणा थातां म्ये हालाः लोकया चित्त बोध यायां भिक्षा फ्वनाः सुदर्शन माः जुजुं छन्हु समुद्रक जुजुया उजानय् थ्यंकः वन। उबलय् उगु उजानय् मालिनीं नं वीणाया शब्द न्यनाः वीरकुश महाराजयात ब्वना यंकाः म्ये हाय्कातल। वीरकुश महाराजं थ्व उद्यान समुद्रक राजाया उद्यान धकाः सीकाः मालिनी सःताः स्वां थुकी बियाः तसकं बांलाक स्वां हनाः उगु स्वांमाय् थःगु नां तयाछ्वत। स्वां हंगु तसकं बांलाःगुलिं मालिनी तसकं लय्तायाः थ्व स्वां जुजुयाथाय् चढे याये यंकल। जुजुं नं स्वां माः हनातःगु तसकं बांलाःगु खनाः खुसि जुयाः उगु स्वांयात सुदर्शनयात बीके छ्वत। न्हापां ला सुदर्शनया नं स्वांमाः खंबलय् तसकं लय्ताल। लिपा स्वांमाःया नाप वीरकुश महाराजया नां खंबलय् तं चायाः स्वां कुचा कुचा यानाः हाकु चिनाः वांछ्वयाबिल। थ्व खँ मालिनीं नं वीरकुश महाराजयात वयाः कं वल। वीरकुश महाराजं थःगु अपमान जूगु सियाः अपमान जूसां थःगु ज्या सिद्ध मजूतले सह याये फुम्ह ज्ञानी जुइ, सह याये मफुम्ह मूर्ख धाइ धकाः समाचार न्यने धुंकाः थःगु मन धैर्य यानाः मालिनीके बिदा कयाः उद्यानं पिहां वयाः वीणा थानाः म्ये हालावंगु खनाः कुम्भकार छम्हय्सियां आदर वचन तयाः थःगु थासय् ब्वना यंकाः म्ये हाय्कातल। थुकथं कथं नं थःगु चिन्ह तयाः तसकं बांलाःगु कुम्भ छगः दय्काबिल। कुम्भकारं थुगु कुम्भ खनाः लय्तायाः जुजुयात छाये यंकल। जुजुं नं थुगु कुम्भ खनाः तसकं लय्तायाः सुदर्शनयात थुगु कुम्भ बीके छ्वत। सुदर्शनं विरूप फकिरया चिं खनेसातं हाकु चिनाः वांछ्वयाबिल। थ्व खँ कुम्भकारं वीरकुश महाराज अर्थात् विरूप फकिरयात कं वन। थौंया ब्व थन हे क्वचाल। थ्वया क्वय् यःगु चाहिँ ब्व कन्हय् चाहिँ लुमंक न्यनादिसँ।